Welcome to Time News Studios. You are watching 6 p.m. Bulletin. लुटियल पैसो क़ौमी नाणे में जमा करायो, सुभाणे ई इस्तीफ़ा ॾेई छॾींदुसि। इस्तीफ़ा ॾियण लाइ बि जुरत ऐं किरदार जी ज़रूरत हूंदी आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान वफ़ाक़ी काबीना जे इजलास खे ख़िताब दौरान चयो आहे त 31 डिसेंबर खां पोइ 31 जनवरी बि गुज़री वई। अपोज़िशन वारनि न लॉन्ग मार्च कयो, न इस्तीफ़ा ॾिनी ऐं न वरी माण्हुनि खे गॾु करण में कामयाबु थिया। अपोज़िशन वारनि में हिमत हुजे हा त NRO वठी परॾेह फरार न थियनि हा। लॉन्ग मार्च जूं धमकियूं ॾींदड़ हाणे सेनेट इलेक्शन विढ़ी रहिया आहिनि। आसिफ ज़रदारी, मौलाना फज़लुर रहमान, नवाज़ शरीफ़ ऐं संदसि ख़ानदान क़ौम जो लुटियल पैसो वापसि कनि। सुप्रीम कोर्ट जे जज जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो मोबाइल फ़ोन हैक थी वियो। सुप्रीम कोर्ट जे तर्जुमान चयो आहे त जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जे मोबाइल नंबर तां ईंदड़ मैसेजिस गुमराह कंदड़ थी सघनि था। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जे मोबाइल तां ईंदड़ पैगामनि खे संदसि पैगाम न सम्झो वञे, अहिड़नि मैसेजिस खे जाली तसवुरु कयो वञे। पाकिस्तान ऐं बरतानिया में ॾोहारियुनि जी हवालगी बाबति मुआहिदो जल्द मुकमल करण ते इतफ़ाक़। इस्लामाबाद में बरतानवी हाई कमिश्नर जी वफ़ाक़ी घरू वज़ीर शेख रशीद सां मुलाक़ात। शेख रशीद चयो आहे त बदकिस्मतीअ सां ग़रीब मुल्कनि मां पैसो लुटींदड़ अमीर मुल्कनि में पनाह वठंदा आहिनि। अहिड़ा क़दम खणणु घुरिजनि जो ॾोह कंदड़नि खे किथे बि पनाह न मिले। बरतानिया ऐं पाकिस्तान खे राब्ता वधीक तेज़ करण जी ज़रूरत आहे। सेनेट चूंडुनि दौरान हॉर्स ट्रेडिंग ऐं वोट्स जी ख़रीदारी तोड़े विकिरे खे रोकणु इलेक्शन कमीशन जो कमु आहे। अपोज़िशन ओपन बैलेट ज़रिए चूंडुनि ते मुतफ़िक़ छो नथी थिए? सुप्रीम कोर्ट जा सेनेट चूंडुनि बाबति सदारती रेफरेंस ते रिमार्क्स। पीपल्स पार्टी सेनेटर रज़ा रब्बानी चयो आहे त हुकूमत साॻे मामले ते आइनी तरमीमी बिल आणण जो फ़ैसिलो कयो आहे। आइनी तरमीमी बिल पार्लियामेंट में पेश थियण ताईं अदालत रेफरेंस ते कार्रवाई रोके त जीअं ॿ इदारा आम्हो साम्हूं न थियनि। जस्टिस एजाज़ुल अहसन रिमार्क्स ॾिना त आइनी तरमीम पेश थिए या न, अदालत खे तशरीह करण जो इख्तियार आहे। आइन कंहिं बि मेंबर खे पार्टी लाइन जे ख़िलाफ़ वोट ॾियण खां नथो रोके। साबित करणो पवंदो त पार्टी लाइन ख़िलाफ़ वोट ॾींदड़नि ज़मीर जी सौदेबाज़ी त न कई। सुप्रीम कोर्ट अमेरिकी सहाफ़ी डेनियल पर्ल क़त्ल केस जे जवाबदार उमर शेख खे डेथ सेल मां फौरी तौर कढण जो हुकुम ॾेई छॾियो। जवाबदार खे 2 ॾींहंनि ताईं आम बैरक में रखण बाद सरकारी रेस्ट हाउस मुंतक़िल करण जी हिदायत, जिते उमर शेख ऐं संदसि घर भाती सुबुह 8 खां शाम 5 वॻे ताईं गॾु रही सघंदा। जवाबदार खे इंटरनेट ऐं मोबाइल फ़ोन जी सहूलियत न ॾियण जो हुकुम। उमर शेख जे घर भातियुनि खे सरकारी ख़र्च ते पुरसुकून रिहाइशगाह ऐं ट्रांसपोर्ट फ़राहम करण जो बि हुकुम। ॿुधणीअ दौरान वफ़ाक़ ऐं सिंध सरकार उमर शेख जी आज़ादीअ ते ॻणती ज़ाहिर कई। अटॉर्नी जनरल चयो त उमर शेख को मामूली ॾोहारी नाहे। डेनियल पर्ल जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि सॼे मुल्क खे दहशत में मुब्तला करे छॾियो हो। जस्टिस उमर अता बिंदियाल रिमार्क्स ॾिना त सूबाई हुकूमत वटि जवाबदारनि खे हिरासत ते रखण लाइ को बि मवाद नाहे। वफ़ाक़ वटि जवाबदारनि ख़िलाफ़ मवाद आहे त अदालत में पेश करे। इहा बदनीयती आहे जो जवाबदारनि खे हिरासत में रखण जा बार बार हुकुमनामा जारी कया विया। सुप्रीम कोर्ट नैब ऐं FIA खे पेशावर BRT मनसूबे जी जांच खां रोके छॾियो। ख़ैबर पख्तूनख्वा हुकूमत जी दरख़्वास्त ते पेशावर हाई कोर्ट जो फ़ैसिलो कल्ह अदम करार। अदालत FIA खे जांच खां रोकण वारे उबूरी हुकुमनामे में 1 महीने जी वाध करे छॾी। सुप्रीम कोर्ट चयो त BRT मनसूबे जे समूरनि इख़्तियारनि खां मंज़ूरी वरिती वई हुई। नून लीग समेत समूरियूं पार्टीज़ इस्तीफ़ा ऐं लॉन्ग मार्च ते मुतफ़िक़ आहिनि। बिलावल बेअतमादी रिथ वारी तजवीज़ पेश कई त उन ते बि बहस कयो वेंदो। इस्तीफ़ाउनि जी तारीख़ जो फ़ैसिलो 4 फरवरी ते PTM कंदी। नवाज़ लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त मौजूदा हुकुमरान अवाम ते अलाह जो अज़ाब आहिनि। जंहिं शख़्स सॼी ज़िंदगी कमु न कयो, उनखे 22 करोड़ अवाम जी ज़िम्मेवारी ॾिनी वई।
इमरान ख़ान वज़ीर आज़म थियण खां पोइ बि कुझु न सिखियो। संदसि तरजीह अवाम जा मसइला हल करणु न पर अपोज़िशन खे टारगेट करणु आहे। PTI ख़िलाफ़ ॾही फंडिंग केस बाबति इलेक्शन कमीशन जी स्क्रूटनी कमेटीअ जो इजलास। दरख़्वास्त गुज़ार अकबर एस बाबर ऐं PTI जे वकीलनि जी टीम पेश। अकबर एस बाबर चयो त अॼु PTI पंहिंजे ई वज़ीर आज़म जी ॻाल्हियुनि जे उबतड़ मौक़िफ़ इख़्तियार कयो। दरख़्वास्त ॾियण बावजूदि असांखे अञा रिकॉर्ड नाहे मिलियो। धुरियुनि खे 9 फ़रवरी लाइ तलबी जा नोटिस जारी। इस्लामाबाद जे श्रीनगर हाईवे ते वफ़ाक़ी मुहतसिब कशमाला तारिक जे मुड़िस ऐं पुट जी गाॾीअ जो कार खे टकर। मानसरा खां ANF जी टेस्ट ॾियण लाइ ईंदड़ 4 नौजवान अज़ल जो शिकार। वाक़े जो केस दाख़िल। कशमाला तारिक जो पुटु नामज़द। CCTV फुटेजिस में ॾिसी सघिजे थो त प्रोटोकॉल में शामिल गाॾियुनि सिग्नल तोड़ियो। हिक गाॾी में कशमाला तारिक जो मुड़िस ऐं पुटु सवार हुआ। गाॾी जे ड्राइवर गिरफ़्तारी पेश करे छॾी। वज़ीर आज़म इमरान ख़ान नोटिस वठंदे IG इस्लामाबाद खां रिपोर्ट तलब करे वरिती। सेनेट जे डेप्यूटी चेयरमैन सलीम मानवीवाला पारां आमदनी खां वधीक असासनि वारे रेफरेंस ते अदालत में पेश थियण जो फ़ैसिलो। सलीम मानवीवाला चयो आहे त एहतिसाब अदालत पारां अमाणियल नोटिस मिली वियो आहे। 4 फ़रवरी ते सुबुह 9 वॻे एहतिसाब अदालत में पेश थींदुसि। सिंध सरकार कराची में खीर जे अघ में 20 रुपया वाध जो नोटिस वरितो। वॾे वज़ीर जे ख़ुसूसी मुआविन डॉक्टर खटूमल जीवन तरफ़ां कमिश्नर कराची ऐं ॿियनि धुरियुनि खे खीर अघनि में हथराधू वाध कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई जी हिदायत। कराची में डेयरी फार्मर्स एसोसिएशन खीर जे सरकारी अघनि खे नज़रअंदाज़ कंदे ऐलान कयो आहे त 11 फ़रवरी खां खीर वधीक 20 रुपया महांगो कयो वेंदो, जंहिं बाद खीर जो नओं अघु 140 रुपया फ़ी लीटर थी वेंदो। डेयरी फार्मर्स तरफ़ां सरकारी अघ तहत 94 रुपया फ़ी लीटर खीर विकिरो करण खां बि इनकार। जबरी पोरे बाबति जुड़ियल कमीशन तरफ़ां मुल्क में सिरुनि जा भठा रजिस्टर न हुअण जो इंकिशाफ। इस्लामाबाद हाई कोर्ट में पेश कयल रिपोर्ट में कमीशन तरफ़ां जबरी पोरे जो सभ खां वॾो कारण अॻुवाट कर्ज़ वठणु करार। भठनि ते कमु कंदड़ पोहरतनि जी रजिस्ट्रेशन यकीनी बणाइण जी सिफ़ारिश। अदालत कमीशन जी सिफ़ारिशुनि ते अमल ऐं रिपोर्ट तहत कार्रवाई जो हुकुम ॾेई छॾियो। इस्लामाबाद हाई कोर्ट चयो आहे त हर पोहरत ताईं पैगाम पहुचायो वञे त उहो कंहिंजो ग़ुलाम न आहे। ईंदड़ ॿुधणीअ ताईं यकीनी बणायो वञे त जबरी पोरे जो को बि केस इल्तिवा हेठि न हुजे। पहिरीं मई ते रुॻो ड्रामो कयो वञे थो। रियासत अञा ताईं जबरी पोरियो रोकण में नाकाम आहे। कोरोना खां बचाव जी वैक्सीन बिना कंहिं फ़र्क़ जे लॻाई वेंदी। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त वैक्सीन लॻाइण लाइ तरजीहूं तय कयूं वियूं आहिनि। कोरोना अञा ख़तमु नाहे थियो, सभिनी खे एहतियात करण जी ज़रूरत आहे। इस्लामाबाद में कोरोना खां बचाव जी वैक्सीन लॻाइण जो अमल वज़ीर आज़म जी मौजूदगीअ में शुरू कयो वेंदो। सिंध सूधो ॿियनि सूबनि में सुभाणे खां कोरोना वैक्सीन लॻाइण जो फ़ैसिलो। सिंध में कोरोना खे वधीक 29 मरीज़नि दम ॾेई छॾियो। सूबाई वज़ीर अज़रा पेचूहो पारां कोरोना वैक्सीनेशन सेंटर्स जे तिबी अमले खे हिकु बुनियादी पघार ॾियण जो ऐलान। आबपाशी खाते अदालती हुकुमनि ते ॼाणी वाणी अमल न कयो, छो न तोहिन अदालत जी कार्रवाई शुरू कई वञे। सिंध हाई कोर्ट ज़मीननि ते कब्ज़नि बाबति अॻ भराई रिपोर्ट पेश न करण ते चीफ सेक्रेटरी सिंध आबपाशी खाते जे वज़ीर ऐं सेक्रेटरी खे तोहिन अदालत जा नोटिस जारी करे छॾिया। चीफ सेक्रेटरी मुमताज़ शाह, आबपाशी वज़ीर सुहेल अनवर सियाल ऐं सेक्रेटरी आबपाशी खे ईंदड़ ॿुधणीअ ते पेश थियण जो हुकुम।
सिंध हुकूमत सुभाणे खां दरगाहूं खोलण जो फ़ैसिलो करे वरितो। सूबाई वज़ीर सुहेल अनवर शाल चयो आहे त सुभाणे खां SOPs तहत दरगाहूं ज़ाइरीन लाइ खोलियूं वेंदियूं। दरगाहुनि ते मास्क जे इस्तेमालु ऐं समाजी विथीअ जो ख़ासि ख़्यालु रखण जी हिदायत। दरगाह भिटशाह जी सफ़ाई जारी। दरगाह कलंदर लाल शहबाद जे फ़क़ीरनि पारां ख़ुशीअ में धमाल। शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ऐं आसिफ ज़रदारी जी न्याणी बख़्तावर शादी खां पोइ मुड़ुस सां गॾु ॻढ़ी ख़ुदाबख़्श पहुची वई। बख़्तावर ऐं संदसि मुड़ुस महमूद चौधरी शहीद बेनज़ीर भुट्टो, ज़ुल्फ़कार भुट्टो ऐं ॿियनि जी मज़ार ते गुल रखिया ऐं दुआ घुरी। बख़्तावर भुट्टो ऐं संदसि बर जी हाज़िरीअ दौरान मज़ार में आम माण्हुनि जी दाख़िला ते पाबंदी, सिक्योरिटीअ जा सख़्तु इंतज़ाम कया विया। सिंध हुकूमत 9 पुलिस ऑफिसर्स खे 17 ग्रेड मां 18 में तरक़ी ॾियण जी मंज़ूरी ॾेई छॾी। चीफ सेक्रेटरी पारां जारी कयल नोटिफिकेशन मूजिबि तरक़ी बाणींदड़नि में गुलाम मुस्तफ़ा, आज़म खान, अरशद ज़ैदी, हमीद अहमद खान, मोहम्मद ज़ुबैर, वजाहत हुसैन, परवेज़ अख्तर बंगश, सैयद सगीर हुसैन ऐं मुख्तियार सोलंकी शामिल आहिनि। हम लोग आज स्पेशल यही देखने के लिए आए थे, बच्चों को सब साथ लाए थे कि इलामा इकबाल का मुजस्समा बना है वो देखते हैं, लेकिन देखने में बिल्कुल भी ऐसे नहीं लग रहा कि ये इलामा इकबाल का मुजस्समा है। हमारे मुल्क में तो इतने सारे ऐसे आर्टिस्ट हैं जो कि बहुत अच्छा काम कर सकते थे। मतलब आप इतने बड़े पैमाने पे काम करना चाह रहे हो तो इन्हें चाहिए था कि कोई अच्छा आर्टिस्ट लेते हैं जिसके ऊपर अच्छा काम करता। इसे बेहतर तरीके से बनाने की ज़रूरत है। ही मुजस्समो ॾिसी अलामा इक़बाल जो बि रूह तड़पियो हूंदो। लाहौर जे गुलशन इक़बाल पार्क ते अलामा इक़बाल जो मुजस्समो रखण ते सोशल मीडिया ते छिती तनक़ीद बाद इंतज़ामिया हरकत में अची वई। पंजाब जे वॾे वज़ीर मुजस्समो हटाइण जो हुकुम ॾेई छॾियो। पोहरतन अलामा इक़बाल जो ही मुजस्समो तैयार करे पार्क में रखियो हो। सोशल मीडिया ते तनक़ीद बाद पंजाब हुकूमत तहरुक वरितो। लाश खणण लाइ एम्बुलेंस ॾियण खां इनकार कंदड़ सिंध जे सिहत खाते खंघि, ज़ुकाम ऐं बुख़ार जी दवाउनि ते 1.5 अरब रुपया ख़र्च करे छॾिया। सिहत खाते दावा कई आहे त BHUs ऐं RHCs ते गुज़िरियल साल 1 करोड़ 33 लख मरीज़नि खे दवाऊं ॾिनियूं वयूं। हैदराबाद में फ़ी मरीज़ खे 263 रुपयनि जूं दवाऊं मिलियूं। थर में फ़ी मरीज़ 11 रुपयनि जूं दवाऊं वरितियूं। सिहत खाते तरफ़ां सांगड़ में फ़ी मरीज़ खे 3,370 ऐं टंडो अलहयार में फ़ी मरीज़ खे 3,208 रुपयनि जूं दवाऊं ॾियण जी बि दावा। रावती वासी 2 नौजवान कचे जे इलाइक़े मां मुबैना तौरु अगवा वारिसनि केस दाख़िल कराए छॾियो। ज़ुल्फ़कार चाचड़ ऐं अब्दुल फताह चाचड़ जे वारिसनि पारां पुलिस ते क़दम न खणण जो इल्ज़ाम। रावती पुलिस जो चवणु आहे त अगवा जो वाक़ियो पंजाब जे हदुनि में पेश आयो आहे। सखर में म्यूनिसिपल जे दुकाननि जी मसवाड़ वधाइण ख़िलाफ़ वापारियुनि जो ॿिए ॾींहुं बि धरणो। महरान मर्कज़, विक्टोरिया मार्केट, सब्ज़ी मंडी ऐं गोश्त मार्केट जा दुकान बंदि रखिया विया। वापारियुनि ॾाहियो आहे त एडमिनिस्ट्रेटर ऐं म्यूनिसिपल कमिश्नर 4,500 सैकड़ो मसवाड़ वधाइण सां गॾु अदालत में बि ग़लति बयानी कई। वापारियुनि मसवाड़ वधाइण वारे फ़ैसिले ते नज़रसानी न थियण जी सूरत में 4 फरवरी ते सखर में मुकमल तौरु शटर बंदि हड़ताल करण जो चिताव ॾेई छॾियो। जाती जी सामूंडी पटीअ में पेट्रोल पीअण जी आदि नींगरे जो मामिलो टाइम न्यूज़ ते उथारण बाद सिहत खाते जी इख़्तियारनि नोटिस वरितो। DHO सिजावल डॉक्टर शहनाज ख्वाजा जी अॻवानी में टीम ॻोठ मामू मलाह पहुची नींगरी जन्नत मलाह जे वारिसनि खां तफ़सील वरिता। DHO जो चवणु आहे त पेट्रोल पीअंदड़ नींगरीअ जी हयातीअ जो बहितर इलाज करायो वेंदो। बान सैदाबाद में मेडिकल जी शागिर्दाणी सना आरई खे मुबैना ज़हर ॾेई क़त्ल करण वारे केस में गिरफ़्तार जवाबदार सद्दाम मेमन 14 ॾींहंनि बाद अदालत में पेश। अदालत पुलिस अमलदारनि खां सवाल कयो त 14 ॾींहंनि ताईं जवाबदार खे हिरासत में रखियो, ॿुधायो त कहिड़ी अॻ भराई थी आहे। अदालत जवाबदार सद्दाम मेमन खे 3 ॾींहंनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले करे छॾियो।
हैदराबाद में मंगेंदे खे ज़हर ॾेई मारण जे इल्ज़ाम हेठि आयल नारी हुमा आराई अदालत में पेश। मॉडल क्रिमिनल कोर्ट 2 लख रुपयनि एवज़ हुमा आराई जी उबूरी ज़मानत मंज़ूर करे वरिती। गुज़िरियल साल सेप्टेंबर में नौजवान वकार पुरस्कार नमूने फौत थियो हो। संदसि वालिद संदसि मंगेंदीअ ते ज़हर ॾियण जो इल्ज़ाम लॻायो हो। सिंध में रोलू कुतनि जो आज़ार न घटियो। अछड़े थर जे ॻोठ अलहॾितो जमाली में रोलू कुता नींगर जो मुंहुं पटे विया। सांगड़ अस्पताल में इलाज न थियण सबबि नींगर मस्तान अली जमाली केतिरी देरि ताईं तड़पंदो रहियो। इंतज़ामिया खां एम्बुलेंस मिलण बाद नींगर ॻणिती जोगी हालत में हैदराबाद रेफर। अस्पताल इंतज़ामिया तरफ़ां मिलियल एम्बुलेंस बि शहरनि धिको ॾेई स्टार्ट कई। नींगर जे वारसनि जो चवणु आहे त इंतज़ामिया खे केतिरा ई भेरा शिकायत कई पर रोलू कुतनि जे आज़ार ख़िलाफ़ कार्रवाई न थी। जी अर्जन टाइम न्यूज़ ते ख़बरुनि ऐं अपडेट्स जो सिलसिलो जारी रहंदो। वठूं था शॉर्ट ब्रेक ऐं ब्रेक खां पोइ वरी हेडलाइन सां गॾु हाज़िर थियूं था।